अही भैया रोज सबके मालूम होई आज के दुनिया में ईमानदारी के जमाना नहीं खे। आज के दुनिया में ईमानदारी के जमाना नहीं खे। जे गलत करता ओकरे भलाई बाटे। तो ये दुनिया आज के डेट में उल्टा चलत हवे। ए भैया रोज सबके मालूम में हुई सुशांत सिंह भैया के भी जान चल गई ना, ओकरा बाद आकांक्षा दुबे जी के भी जान चल गई। तो ये गाना में रुआ लोग सुनी लोग आकांक्षा दुबे चली सटू में। आज सुनावा तानी कहानी घर के अपन रहली रानी भोजपुरी के स्टार। रउआ सभे जानो तानी भोजपुरी के रहली शान। मिट गइल इनकर नामो निशान, कैली हजारों फिल्मों में काम। भोजपुरी जगत में कैली काम, सोच के कैली बुरा हाल। मालूम ना तो कितना दिन से पीछा कैलो रहे दुश्मनवा। कौन करनवा से तो जनवा ले सन ई दुश्मनवा। सपना रहे बन के स्टार, एक्टिंग करत रहली कमाल। उम्र रहे 25 साल, कैली भोजपुरी में नाम, रहली माई बाप के शान। जाने कौन कदम उठैली, फसरी अपना गले लगैली। 26 तारीख रविवार, जाने कौन भइल बात। लाइफ आके दुख बतौली, दुनिया से अपन नाम मिटैली। पीछा पड़ के इनकर दुश्मन ले सन इनकर जान। रोवेली उनकर माई जोर, गिरत आँखिर से लोर। पुलिस करता मुजरिम के खोज, माई उनकर करली गुहार। इंसाफ हमके दी सरकार, थाना पुलिस ना देता ध्यान। बेटी सन के होता अपमान, भइल भोजपुरी के बदनाम। होता घटना खूब खुलियाम, इनका बारे में जितना जानले के रजना के अंदर बतौले। मिक्स बाय आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायकोट।